जोहार, नागपुरी न्यूज का यूट्यूब चैनल में रोड बन का स्वागत है। मैं सत्यव्रत ठाकुर देश, दुनिया, राज्य और जिला का समाचार का संगे रोड बन के बीच में उपस्थित हूँ। भाजपा महिला मोर्चा का जिलाध्यक्ष सावित्री देवी कर अगुवाई में 100 महिला सदस्य मन थाना प्रभारी दयानंद कुमार सहित और पुलिस कर्मी मन के रक्षा सूत्र बांध लाई। मौका में भाजपा महिला मोर्चा का सदस्य मन 100 पुलिस कर्मी के तिलक लगाए के आरती उतरा लाई और रक्षा सूत्र बांधते उमन के लड्डू खिया लाई और उमन मंगलमय जीवन कर कामना कर लाई। थाना प्रभारी दयानंद कुमार भी महिला मंडल का सदस्य मन के भाई कर प्यार देख लागिन धन्यवाद देते उमन सुरक्षा कर जिम्मेदारी उठाए कर बात कर ली। थाना प्रभारी कहलई इसन कार्यक्रम से पुलिस और जनता एक दोसर कर नजदीक आवेना और अपन सुख दुख के खुल के बिना डरा ले रख सकेना। मौका में पूर्व नगर परिषद अध्यक्ष फुलसुंदरी देवी, पूर्व उपाध्यक्ष संतोष देवी, पुष्पा सिंह, पिंकी देवी, नंदनी देवी, इंदु देवी सहित और महिला सदस्य मन शामिल रहे। बीरू में कलश यात्रा का संग श्री कृष्ण जन्माष्टमी महोत्सव का शुरुआत करल गेल। एतवार बिहाने 6 बजे 301 जन महिला और छुआ मन श्री जगन्नाथ मंदिर बीरू से गिरमा नदी पहुँच लई और जल उठाए के वैदिक मंत्र उच्चारण का संगे गोटे गाँव का परिक्रमा करते यज्ञ स्थल ठन पहुँच लई। लगातार 4 दिन तक चले वाला अखंड नाम यज्ञ 1 सितम्बर के सिराई। ढेरे संख्या में आई श्रद्धालु मन कार्यक्रम में भाग ले। 1 सितम्बर के हवन पूजन, पूर्णाहुति और प्रसाद वितरण का संगे भंडारा कर कार्यक्रम करते इस कार्यक्रम कर समापन करल जाई। रोज रात के धार्मिक फिल्म सहित और कार्यक्रम करल जाई। सब श्रद्धालु मन के 1 सितंबर के 1 बजे दिन से प्रसाद ग्रहण करे लागी अर्जी करल जाहे। कार्यक्रम के सफल बनाए में दुर्ग विजय सिंह देव, सांसद प्रतिनिधि सुमंत बीसी, भाजपा नेता तुलसी कुमार साहू, दिनेश्वर होता, घनश्याम सिंह, पूर्व मुखिया गंगाराम, प्रेम कुमार दास, बसंत मांझी, घनश्याम दास सहित और मन उपस्थित रहे। कोलेबिरा विधायक नमन बिक्सल कोंगाड़ी जलडेगा प्रखंड कर पतियम्बा पंचायत कर खिनीर केला और कोलेबिरा प्रखंड कर आयडेगा, कोम्बाकेरा, अघरमा सहित कई गो गाँव कर दौरा कर लें। इतना दिन सबसे दूर रहलो मुदा अब स्थिति सामान्य होते धीरे धीरे सब गाँव का समस्या के पारी पारी सिराय कर काम शुरू करल जाये। एहे क्रम में जीएल चर्च कर पदाधिकारी मन से भेंट करते उमनक हाल चाल जान लई। गवैया मन विधायक कर बीच में बिजली और पानी का समस्या के राख लई। राष्ट्रीय खेल दिवस कर मौका में एतवार के खुटी टोली पारिस मैदान में आयोजित बालक बालिका फुटबॉल प्रतियोगिता कर फाइनल मैच खेलल गेल। मौका में मूद गोतिया कर रूप में सिमडेगा विधायक भूषण बाड़ा और विशिष्ट गोतिया कर रूप में बिशप मुरेल बिलुंग खिलाड़ी मन से परिचय प्राप्त करते मैच कर उद्घाटन कर ले। मैच में बालक वर्ग में मैना बेड़ा का team green garden के 2-1 से और बालिका वर्ग में खुटी टोली का टीम बीआरसी नदी टोली के 1-0 से हरवाई के खिताब में कब्जा जमा ले। विधायक भूषण बाड़ा कहले इसन आयोजन से स्थानीय खिलाड़ी मनक प्रतिभा सामने आवेला। उ कहले खेल के पहले मनोरंजन कर नजरिया से देखल जात रहे, मुदा अब खेल हमर बीच रोजगार का साधन बन जाहे। अब खाली पढ़े से नौकरी नहीं भेटायला, खेल से भी अच्छा नौकरी भेटायला। मौका में बिशप मुरेल बिलुंग, जोशीमा खाखा, अजीत लकड़ा भी अपन विचार के रख लें। मौका में विधायक भूषण बाड़ा द्वारा खिलाड़ी मनकर बीच में जर्सी अटल गेला। मौका में सचिन हेरेंज, नोवेल हेरेंज, आनंद, अजीत लकड़ा, सोनल, बन्नू, जोनी, अतुल, विल्सन, प्रतिमा, नीरोज बाड़ा और शांति बाला सहित और रोमन उपस्थित रहे। Saint Mary's school कर पूर्णा छात्र मन का संगठन ओसमा कर बैठक स्कूल परिसर में अध्यक्ष ओम प्रकाश अग्रवाल कर अध्यक्षता में होलक। बैठक में संगठन कर विस्तार करे पर भी चर्चा करल गेलक। इकर संगे संग इस साल कर मैट्रिक और इंटर परीक्षा में टॉपर छात्र छात्रा मन के सम्मानित करे कर निर्णय लेल गेलक। स्वास्थ्य संबंधी चर्चा करते 19 सितम्बर के Saint Mary's school में रांची कर प्रसिद्ध हृदय रोग विशेषज्ञ डॉक्टर वरुण कुमार द्वारा फ्री स्वास्थ्य जांच शिविर लगाए कर बात कहल गेलक, जेकर में blood pressure, sugar सहित औरो रोग कर जांच करल जाई। मौका में फादर फ्रेडरिक कुजू, सचिव अनूप लकड़ा, मोहम्मद शकील अख्तर, राकेश कुमार अग्रवाल, रोहित कुमार, प्रताप बड़ा, नीलम राकेश मीन सहित औरो सदस्य मन उपस्थित रहे।